सारे बेब्यां नै राम राम। एक सच्ची कहाणी गाम की सुणावांगे। इंद्रो, दो बहन भाई थे। भाई उसतै 20 साल बड़ा था। अच्छा। ब्याह भी दिया। हाँ। फिर उनकी माँ मर गई। हाँ। 2 साल की थी वा। अच्छा। उसकै भतीजी जाम गी। हाँ। भाई कै छोरी जाम गी। हाँ। वो भतीजी आण की हैगी। हाँ, आण की हैगी तो। आण की हैगी जे फिर वहाँ एक मौसी अर ताऊ थे, न्यारे रह करदे। हाँ। उननै अपणा वा छोरी गल पेट ला ली, बोले, "मेरी बेबे की छोरी है अर मैं राखूंगी।" हाँ। कुछ दिन वा स्याणी होण लाग गी अर उस भाभी कै जळन होण लाग गी। जळन होण लाग गी। अक या तो इसकै धोरै खावै पीवै, लोग मन्नै न्यू कहेंगे, "भाई, राखी नी।" राखी नी। अर सासू मर गई थी। हाँ, सही बात है। ला लो ती बाई बुई बका कर वा टह ली अपणे धोरै, रहण लाग गी। हाँ। रहण लाग गी, जब भाभी ईद बैंत करे करदी सब वो। अपणी बेटी का अलग खाणा, नणद का अलग खाणा, सारा अलग है। कोई नी घाट घालदी। असल तो इसा पूरी पूरी करी। हाँ। अर जिन फिर सामने कुट्टे करते रहे, लाइट कोनी होए करदी भाई। हाँ, हाँ। इब तो बिजली का कुट्टा करते। हाँ। इसकी ज्वार की, बाजरा की पूली। हाँ, हाँ। 4 बजे ठा देंदी। हाँ। पकड़ कर बांध जाए कुट सानी। हाँ। फिर वा सानी कुटदी, उसकी कुण सानी होता भाई, माँ टाला करा देगी। सही बात, माँ बाई बेटी की तो बहुत बढ़िया होती है। उसकी बेटी नै क्या उठावा, बहन भाई सानी कुट दे। हाँ। सांझ नै फिर उस टाइम में रोटी घाट कोई करदे, बाजरे की खिचड़ी करे करदे। हाँ, हाँ। वो बाजरा भी उखळ मूसल का उसमें कुटवांदी। सही बात, कुटवांदी। फिर वो खाण का टाइम होंदा, इब उस छोरी कै तो, अपणी कै तो घी का ला देंदी अच्छा। हाँ, अर उसका भी अर उती कढ़ाने का दूध में एक पड़वा अपणा पाणी पात का दे देंदी। पाणी पात का। और पाणी पात का खा के भी अपणा खुश होती भी, चारा भी बेचारी, और के करेगी? हाँ, चारा भी नहीं था उसका कुछ, कहने का उनका। हाँ। 15-16 साल की होगी, न्यू लिकड़ गया। हाँ। फिर वहाँ भाई नै उसका रिश्ता कर दिया। अच्छा। रिश्ता कर दिया 2 किल्ले, अर उस टाइम बटेऊ पड़ा। अच्छा, बटेऊ पड़ा। हाँ। किल्ले भी दो तो एक हाँ। वो तो बाकी अभी आगे उसका के बात काम करेगा। हाँ। अब ब्याह का अर अपणा का इधर बोर्ड का भाभी क्या ना बुलावे थी। भाभी नै सोच्या, हाँ, कटकी रहने, देणा लेणा को था ही नहीं। था ही नहीं। अर पहला जी आने जी तो भाई घणी मेरे करे करता। हाँ। फिर वो बेटी की रे उसकी बहू की बका माँ के बेबे की मेर छोड़ गया समय। छोड़ गया, फिर तो उन्हें की पड़ गई। उन्हें पड़ गई। न्यूं तो फिर भतीजी का रिश्ता करया। हाँ। 8 तो किल्ले टोए। अच्छा। 8 किल्ले वाला घर बार भी ठीक हो। हाँ, घर बार भी हाँ जी, सही, जमीन जायदाद गला हुआ जिम्मेदारा तो। उननै के करया फिर, उस भाभी कै तो उसमें कसूता घमंड आ गया। घमंड है। बोली, "मेरी बेटी तो बैठी खावेगी, 8 किल्ले आवे।" हाँ, हाँ। अर फिर चार न्यू इसका भाई। चार भाई। चार भाभी आवेंगी, इतनी ऊंची दुहाई देंगी, न्यू करेंगी, मैं न्यू करूंगी। उसका तो घमंड में वा तो चूर होगी। चूर होगी। सारा दिन। हाँ, कौन ही इतने उसमें। अच्छा, उसनै नणद नै ज्यूं बुलांदी, ज्यूं भतीजां का ब्याह, ज्यूं बुला ली, भतीजी ब्याही, ज्यूं बुला ली, आगे पोती ब्याही, ज्यूं बुला ली। ज्यूं बुला ली। और न्यू दिखांदी, पड़ोस में के नहीं बुलाई से न्यू कहेंगे कि भाई नै तो इधर बुलाई कोनी राखी। उस हिसाब तै बुलांदी, देणा लेणा था नहीं। उस हिसाब तै बुलांदी। अच्छा, उस छोड़ के जाके बाद कुछ दिन पाछे वो बटेऊ लग गया। हाँ, हाँ। लग गया, दो बेटे गए, वे बाग वाले घर, बहू भी आ गई, जरा उसका बाग हाँ, बेचारी का कर गया सुथरा बढ़िया करया, भाभी नै तो नहीं घाट डाली, भाभी नै कोई घाट नहीं डाली। अर न्यू ना तो वा बेटी दुखी हो दुखी रही खुद आली। हाँ। क्यों चढ़ा सो पड़्या। अर वा चुगली करके उसकी माँ गला अर वा बुआ गला बहस करती। हाँ, हाँ। भाई उस बेटी का तो कोई खोट नहीं, उस भाई नै आड़ धोखा दिया, सब कुछ उसका छोड़ के आई थी। हाँ, सब कुछ। बाप की भी जमीन जायदाद में सब बेटी का। सारा सौदा छोड़ के अर बेटियां नै कुछ जरूरत भी नहीं होंदी। ना। भाई हो चाहिए होती भाई तो। चाहिए। हैं? भाई, या कहाणी है, इतना धोखा नहीं करना चाहिए। सही बात है, ना, बेब्यां का भी जी करे, चाहे खाली बुला लियो। चाहे खाली बुला लियो। 10 रुपये दे दे, इसमें कौन सी बड़ी बात है भाई, दोनों का है। इसी ये बेबे, इसी ये बागरा बेटी, समझण आळा तो। राम राम।